अनार के आ। अनार के आ। आम के आ। आम के आ। आहा। आहा। ज्ञानी ज्ञा। ज्ञानी ज्ञा। हाँ, पूरा सीख गे सोते हैं। कहाँ जाए के तैयारी हे, कपड़ा उपड़ा हाथ पैक करत हे। मैं मम्मी के बताहूँ पापा। जा तो कहत रोक तो रे, जात रे, बंद करवाओ सब ला। जात रामायण वाली मन हा आगे। सुन ना, आज फेर खैरागढ़ विश्वविद्यालय गायिका ल धर के आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी आज हरे 22 तारीख और टाइम होथे 1 बज के 10 मिनट। तो संगवारी हो, आप मन ल मैं बताए रहे हूँ कि मैं हा कुछ कुछ सजा हूँ। ए दे तो मैं आप मन ला देखात हूँ। ए दे बियर बॉटल के हरे संगवारी हो। ए दे कैसे दिखत हे आप मन बताहू कमेंट करके। अलवा जलवा सजा हूँ ए दे अपन दिमाग से। और ए दे छोटे वाला भी हवय। ए दे संगवारी हो, आप मन देख सकथो। तो कैसे सजे हे ओला कमेंट करके बताहू संगवारी हो। और एक मटका भी सजा हूँ, ते हो सज्जा ऊपर टंगा हे, तो आप मन ला दिखत होही। ए दे, तो कैसे हे ओला भी कमेंट करके बताहू संगवारी हो। और ए दे मोर देवर हा, गर्मी के दिन हे, ये बर्फ बन गए। तो एला का बनावत हे अखिलेश? बर्फ। वाह, लस्सी असन बना हे, मतलब मही के। बर्फ लस्सी। हाँ, ए दे, सब कोई बर बना हे संगवारी हो। एला देख। और सब कोई अभी बैठे हे, ए दे खाना वाना खा के। मम्मी भी एकर बैठे हे, नहीं दिखत हे, ए दे। देखा, चीख के देखन दे। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन बने रहू और देखो कि आगे का का होने वाला है। तो संगवारी हो, देख सकथो आप मन हा, हमर भाई लस्सी बनाए हे, अकरा वाला बर्फ जम गे लस्सी में। पूरा बर्फ, बर्फ वाला लस्सी बनाए और चीखे बर मोला दे हे। खैर, ये सबो जन बर बनाए हे, लेकिन का हे, चीखूं मैं, मेन आदमी ल चीखे बर दे हे। स्वाद मोर गला में थोड़ा ज्यादा अच्छा आथे, तेकर सेती। तो अभी चीख के बतात हों मैं कैसे लगे तेला। अम्मट। बिल्कुल बेकार लगे, तुमन मत खाओ सबो ला, मोर बर रख दे रहू, एकदम बेकार हे। वाह। तुमन मत खाओ, सही में एकदम बेकार लगही तुमन ला। तो दी से सब लगावे ना अच्छा। तो मोर बर हरे ना। वाह। बहुत अच्छा लगे हे, लेकिन मोला समझ नहीं आत भैया, बर्फ कैसे जम गए नीचे में लस्सी के। तो संगवारी हो, देख सकथो अभी आप मन हा, ये जो लस्सी बनाए रहिस हे, काफी ज्यादा ठंडा हो चुके हे, बर्फ जमे टाइप से हो गई रहिस हे। बर्फ काबर जमे रहिस? काबर कि पानी ज्यादा डाल दे रहिस हे ना, ते बर्फ जमे वाला में रख दे रहिस का? अरे तभे, अरे भैया, ये हा फ्रिज में अलग अलग सेक्शन रथे, तो ये बर्फ जमे वाला में रख दे रहिस। भैया का बनाना चाहत रहे, गोला बना दे रहिस। अरे गोला बनात रहिस लस्सी वाला। अब ये देख सकथो, अभी सब झन ह खात पियत हे, अउ हमर जो दाई हे, जेला अपन वीडियो में देखथो, अभी चाचा के घर हवय, आराम करत हे, काबर दोपहर के समय हो चुके हे। संगवारी हो, ये जो लस्सी बनाए रहिस हे, देख तो अभी तक के खाते थे, यहू ह पूरा नहीं खा, वैसे तो पूरा नहीं खा पाए हे, ओकरो बचे हे। पापा भी पूरा नहीं खा पाए हे। अउ देखाथन आप एक चीज, देख तो देखो, 1 बजे रहिस जब वैसु वीडियो बनाए के चालू करिस हे, ओतनी टाइम लस्सी लाग दे रहिस हे। अब अभी 1:30 बज गए हे अउ लस्सी आधा भी नहीं सिरा, इतना स्वादिष्ट है। आधा नहीं सिरा पाए, बर्फ जम गे रहिस, फोड़त फोड़त आधा घंटा हो गए, खात ले 2 बज जाए तइसे लागथे, इतना स्वाद है। खैर अच्छा लगे, लेकिन ये गलती का करिस हे कि एला बर्फ वाला एहम डाल दे रहिस फ्रीजर में, एला फ्रीजर में नहीं डालना रहिस, जाने, बर्फ नहीं जमाना रहिस गा लस्सी ला, एला ठंडा बस करे रहतिस ना तो एक नंबर लगे रहतिस, गजब के, गजब के स्वाद रहतिस। फाइनली अब सिरा गे हे मोर लस्सी ह, अउ स्वाद के आनंद तब आइसे। देख भाई, स्वाद के आनंद तब आहे जब ये पूरा घुर गे। अगले टाइम आप जब भी लस्सी बनाइएगा तो फ्रीजर में ना डालिएगा। संगवारी हो, मोर खत्म नहीं होए दे बचे। देखो अभी कल ब्लॉग अपलोड करे रहे, तेला देखत हे दे तीनों कोई मिल के। तो अभी लस्सी जो है वो सिरा चुके हे, अउ जे ह लस्सी बनाए हे ते ह अभी धोही एला चम्मच वम्मच ला। काबर बना के गलती करे थे, है नहीं? कहाँ जाए के तैयारी हे? कपड़ा उपड़ा हाथ पैक करत हे। मैं तो मम्मी ल बताहूँ पापा। कहाँ जाए बर? वा, मम्मी ल बताहूँ तो पूछबे ना। कहाँ जाए बर? कहाँ जाहूँ? मैं हाँ, मोर प्रैक्टिकल होने वाला है करके बताहूँ ना मम्मी ला। तभी बोल जाए लगही। हल्दी जाबे? हाँ, हल्दी। टीका करे बर। हाँ, तेखर सेती जोरा जंगारा तो में। अच्छा। देखो संगवारी हो, अभी अभी गाँव ले आ रहिस हे और फेर पैकिंग वैकिंग करे के तैयारी चलत हे। चूड़ी उड़ी सब ला फेर पैक करत हे रे भैया। कैसे? घेरी बेरी जाबे? आत नो नहीं, पूछ तो रे, कहाँ जात हो, देख तो रे, वो जोरत पूरा। जा तो कहा, रोक तो रे, जात रे, बंद करवाओ सब ला। जा नोनी, बंद करवाओ ला, बंद कर दे डब्बा ल। हाँ, बंद कर दे। अभी बैग ला भी बंद कर दे रे नोनी, बैग ला भी बंद कर दे। हाँ, चल मत कर, पैक कर। चल, वहू ल बंद कर दे दरवाजा ल रे, अंदर के दरवाजा ल, हाँ, पूरा बंद कर दे, जा, ऐसे, हाँ, ऐसे लगा दे, जा। कहाँ हस नोनी ते, हाँ? हैं? नहीं होती, कहाँ हस? बाजार हस? का का साग ला हो आज? हाँ? एती बता ना सोच भाई। अउ का का भाजी? अउ खरमट्टा। अउ? पटवा। अउ? अउ ये है हमारी। पूरा भाजी च भाजी बस ला हो। हाँ। ए हमर भाभी के बेटी हरे संगवारी हो। सबसे छोटे बेटी हे, मौसमी नाम हे एकर। का नाम हे तोर? मौसमी। का स्कूल में पढ़थस? मैं पहली। कौन से स्कूल में? शिशु मंदिर। हाँ, वो पास हो गेस? हाँ। हाँ, चल ठीक, हमरो घर पर भाजी लाबे। हाँ। हाँ। देख सकथो, पूरा पब्लिक इकट्ठा हो गए हे, जोरत जंगारत तेकर लिए। त कतका दिन बर जात? वाह दी। कतका दिन बर जात? बता, कतका दिन बर जात हस? संगवारी हो, अभी हम तैयार हो चुके हैं, रामायण में जात हन। हमर गांव में ही आज हमर रामायण है, सिया के राम मानस परिवार भाई आ गए, बाकी आदमी मन आवत हे। हमर दाई का खात हस वो? पेप्सी। पेप्सी खात। पेप्सी खात भैया, भारी एक से एक खात रथे दाई तको दादा। अभी चाय पीसे जस्ट, जस्ट अभी पेप्सी खात हे। त हमर जो रामायण है आज ये दे हमर घर के जस्ट बगल वाला घर में हवय, तो सर मन हमर आत हे, फिर जस्ट जाबो, बुलाए बर आए रहिसे अभी, तो जल्दी जल्दी तैयार होए हूँ मैं ह। चलो तो फिर वहीं मिलबो, दिखाबो आप मन ला आज के रामायण के भी नजारा। आज रामायण वाली मन ह आगे। सुन ना, आज फेर खैरागढ़ विश्वविद्यालय गायिका ल धर के आगे। खैरागढ़ विश्वविद्यालय गायिका काय पैसा ज्यादा दे लगथे ना, घाटा पड़ जाथे, है नहीं? खुश रहो। ए दे संगवारी हो, ये हरे खैरागढ़ विश्वविद्यालय गायिका। तो संगवारी हो, अभी हमन ह रामायण स्थल में पहुंच चुके हैं। जो डेकोरेशन आप देखत हो काफ़ी सुंदर, वो हमर रिकेश भाई के हरे, रिकेश टेंट हाउस खोरपा। तो देख सकत हो डेकोरेशन काफ़ी सुंदर करे रहिस हे रामायण के लिए, थोड़ा छोटे से स्टेज। बाप रे, रे बाप रे, खतरनाक है जी। 1 रुपया के अंडा। कैसे चलथे जी गाना? 1 रुपया अंडा वाला, पीछे रानी। 1 रुपया अंडा वाला गाना गाना याद तोला। 1 रुपया अंडा वाला। 1 रुपया अंडा। नहीं सुने हस जी? नहीं सुने हो कथे यार, है यार। नहीं सुने हो कथे भाई। ते गा के बता तो वहाँ। नहीं, नहीं, थोड़ा सा। सही नहीं आ। आओ, कौन जगह ला मारी बिच्छी वाला? कौन जगह ला मारी बिच्छी? नहीं जाना, वो नहीं सुने। वाह, बोला ते पक्का सुने। नहीं सुने हो। ये सुने नहीं भाई, कौन जगह ला मारी बिच्छी वाला? ये सुने नहीं भैया। हाँ, हाँ। कैसे चलथे? वो गायक मन गा के बताही भैया। रोहित भाई गा के बताही यार। ले तो। देख सकत हो संगवारी, आज इहाँ है हमर रामायण, बहुत जबरदस्त सेट करे हमर रिकेश भाई है, रिकेश टेंट हाउस खोरपा वाले है, और धनकर भैया के साउंड सिस्टम। ये दे पवन धनकर भैया है, देख सकत हो। छोटू भाई, चालू होने वाला है प्रोग्राम ह। ये दे साउंड सिस्टम फिट करत हे हमर भाई ह। अब बंटी दाऊ, जय बोले। यहाँ संगवारी हो, हमर दाई अपन बेटी सन बात करत, देखावो। अरे बाप रे, खतरनाक स्मार्ट दिखत हस वो। ऐसे कर तो, यो यो हनी सिंह। यो यो हनी सिंह। ये दे, दे, दे हाथ ला। यो यो हनी सिंह। काला कथे, कथे? ऐसे यो यो हनी सिंह कथे दे। हाँ, चल कर तो, यो यो हनी सिंह। यो यो हनी सिंह। जो जो हनी सिंह। हनी सिंह। हनी सिंह। जो जो। जो जो। यो यो। जो जो। अनार के आ। अनार के आ। आम के आ। आम के आ। आहा। आहा। ज्ञानी ज्ञा। ज्ञानी ज्ञा। हाँ, पूरा सीख गे सोते हैं। हाँ। का साग खाए रहेस आज? अच्छा बोलत हस हिंदी। आज ना, मसूर खाए रहे हैं। मैं चश्मा पहनी हूँ कह दे। ये चश्मा पहने हूँ। नहीं, मैं चश्मा पहनी हूँ। मैं चश्मा पहने हूँ। वाह। दाई अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा में टिके हुए हे संगवारी हो। का सब्जी बनात हस? मैं हाँ दाल फ्राई। मैं दरअसल रामायण में चल दे रहे हूँ, लेकिन रामायण में का होता, अभी टिकावन प्रथा चालू हो चुके हे संगवारी हो। आजकल हमर रामायण में जाथन तिहाँ का हे, अब टिकावन प्रथा तको चालू हो गए हे। कहे जाए तो स्टेज बनाए रहिथे जो रामायण वाला मन बर, ओमे बैठ के अब जो ओकर छट्ठी रहिथे, जेकर लइका के छट्ठी रहिथे ना, ओकर माँ पापा मन ह अब स्टेज में बैठथे अउ सगा रहिथे, एमन स्टेज में टिकावन टिकथे। त रामायण वाला पर पूरा बैठ गे रिहिसे हमन ह स्टेज में, अभी ओमन ह टिकावन टिकबो कहाथे, त हमन फेर उठे हन, अब ओमन टिकावन टिकत हे। वहू जरूरी हे। चलो खैर, सबके शौक रथे। तो अभी ओकर मन के चलत हे कार्यक्रम टिकावन वाला, ओकर बाद फिर से बैठबो हमन। फिलहाल हमन भजिया वजिया धर के आहन बाजार ले। अभी मैं फिलहाल पानी बर आए रहे हूँ, लेकिन मैं भुला गे रहे हूँ, भजिया ल खा डरही मोर संगवारी मन ह। तो जस्ट तुरंत पहली पानी लेके जात हूँ भैया। ते का खा हस आज बाजार के? अरे ये दे पापड़ी, वैसु के फेवरेट वाला पापड़ी। मैं आहूँ तो खाऊँ बाद में रात की, ठीक है? रखे रह, रखे रह भी। देख सकथो संगवारी हो, हमन ह अभी छोटे भजिया दे लेके लाहन बाजार ले। आज हमर गांव बाजार हे संडे त, तो चलो अभी एला खाथन चारों भाई मिल के। कुछ ना, मोंग मोंग पूरा ये हो गए। सही। घरघरा धरेगा। मिर्चा चटनी फुल ताबड़तोड़ चुरचुर वाला, ओकर सेती पानी के व्यवस्था करके ला भैया, चुरचुर लाग गही त लफड़ा हो जाही के। अउ ओकर नानी मन का कहथे जानथव गुरुजी? हे मोला निक लागे रामा, रामचरित मानस हा तो। मोला निक लागे रामा, मोहनी मूरतिया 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 हा तो। मोहनी मूरतिया हा तो, सांवरी सूरतिया हा तो। मोहनी मूरतिया हा तो, सांवरी सूरतिया हा तो। मोला निक लागे रामा, मोहनी मूरतिया हा तो। मोला निक लागे रामा, मोहनी मूरतिया हा तो। संगवारी हो, रामायण जो है वो ह कंप्लीट हो चुके हे। अभी हमन जात हन खाना खाए बर। तो खाना जो है भवन में हवय, तो भवन में अभी जात हन हमन पैदल। तो अभी हमन ह पहुंच चुके हन हमर गांव के साहू भवन में, देख सकथो। और खाना वाना के व्यवस्था जो है यहीं हवय। आओ ही ना, कहाँ से? मैं खा डरे होही खात रहो। आज के रामायण जो है वो हो चुके हैं संगवारी हो, और विसर्जन वगैरह हो के खाना वाना खा खा के सब भैया मन अब अपन अपन घर जात हे। चलो, अउ मिलबो जल्दी अगले रामायण में। जय सिया राम जी की। जय सिया राम। जय राम कन का तबो ह। ये हमर धनकर भैया हरे, एकरो रामायण पार्टी हे, एकरो रामायण पार्टी में जाथों मैं ह। वाह, साउंड सिस्टम जो लगे रहिस हे भैया के हरे, साउंड सिस्टम कोई चाहिए रही त हमर से संपर्क करू। रामायण से। जय जय श्री राम। चलो सब झन ला शुभ रात्रि, जय श्री राम। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ल इही जगह खतम करथन। जल्दी मिलबो नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।